श हलंदो आहे डिटरमाइंड शयुनि सां मसलनि चवंदो आहे त मूंखे हीउ अमल करिणो आहे hmm. उन ट्रे खे फॉलो अप कंदो आहे पर पाकिस्तान में असां वटि जेको मिडल तबिको आहे उन सेक्टर जो जेको नौजवान आहे हीउ गोज़ विद द फ्लो मक़सदु जहिड़े क़िस्म जी लहर अचे थी उन में पाण अॻिते वधी वेंदो आहे ऐं शुरू खां वठी इन शइ जो कयल हुयुमि त मां सीएसीस एस्पाइरेंट रहियुमि

पोइ मूं नेक्स्ट ऑप्शन सोचियो त कहिड़ो प्रोफेशन हुजणु घुरिजे शयूं काफ़ी ॾिठियूं मूंखे जेको बहितरु लॻो उहो वकालत लॻो वकालत सभु खां बहितरीनु प्रोफेशन लॻो छाकाणि जो दुनिया में जेकॾहिं किथे बि किन बि मुल्कनि जे कहिड़नि बि ख़ितनि में जेकॾहिं तव्हां डेमोग्रेफिक या जियोग्रेफिकली चेंजिस बि ॾिठियूं हूंदियूं त उहे हिकु वकील अहिड़ो माण्हू आहे जेको सोसाइटी जो हिकु तमामु इनक़ाब पसंदि हक़ पसंदि ऐं हक़ परस्त ऐं टुथ सिकर आहे सच ॻोल्हाओ आहे हू हक़ीक़तुनि में सोसाइटी कहिड़े सिलसिले में हले थी पई उनखे ॾिसे थो पियो ईअं ई कंहिं दोस्त मूंखे चयो वकालत मां कराची में कयां पियो त हज़ार सोरहं खां वठी ऐं ला बि शिमला कॉलेज खां कयो ऐं ज्यूरिंग मां सेशन ऐं सुठा नंबर सिक्योर कया या ऐं अॻिते अॻिते रहियो आहियां कोशिशि कई आहे त अॻिते अॻिते रहां त इहे शयूं हलंदड़ियूं कंहिं दोस्त जो तव्हां अचो प्रोग्राम में ऐं उनजी महिरबानी सां प्रोग्राम ते पी टी वी ते असां वियासीं उते असांजो मैडम सूं तमामु सुठी होस्ट आहे उन असांखां इंटरव्यू दौरान काफ़ी ॻाल्हियूं ॿोलियूं थियूं त उते कंहिं दोस्त खे असांजी विया परफॉर्मेंस सुठी लॻी हुन चयो आहे तव्हांखे असां ऑफर था कयूं प्रोग्राम भली कार में तव्हां पार्टिसिट कयो ऐं असांजा होस्ट थियो बिमला नेकी और पूछ पूछ के त इहो कमु <laughs> हुयो हा शौंक़ु इहो हुयो त टीचिंग जेका आहे न मल्टीस्किल माण्हू खे ॾे थी त उनमें इहो आहे त माण्हू परफॉर्म करे थो सुठो ॻाल्हाए थो

ख़तम थी था वञनि इहो छो इन में हिकिड़ो ई आंसर आहे त हिकिड़ी शइ जेका मां ॾिठी आहे उहा आहे द्यानतारी असांजी क़ौम में असांखे मज़हब जे नाले ते ॿियनि ज शयुनि जे नाले ते सभु कुझु सेखारियो वेंदो आहे पर उन सां गॾोगॾु जेकॾहिं इहो सेखारियां न ईमानदार बि थियो इहो तमामु हिकिड़ो तव्हां यूरोपियन कंट्रीज़ मां उनखे फॉलो नथो कयां पर सुठियूं ॻाल्हियूं त कंहिंखां बि सिखिबियूं न ईअं त ज़रूरु न आहे सुठी जेकॾहिं असांजी जानवर जी ॻाल्हियूं हल भेण शींहुं मुड़ु सां शींहं त जानवर आहे इंसानु त इंसानु आहे असां उनजी सुठी शइ जेका आहे न बहादुरु आहे सुठो आहे केॾो मोर वांगुरु आहे ठीकु आहे न मक़सदु इहे शयूं जेके असां जानवरनि मां बि सिखंदा आहियूं त पोइ ईअं एडवांस नेशन्स आहिनि एडवांस क़ौमूं आहिनि जेके असांखां हज़ार चारि चारि हज़ार साल अॻिते ज़िंदगी गुज़ारिनि था उन्हनि खां जेकॾहिं असां लेसंस वठंदासीं उन्हनि जो परियों परियां जेका जेका ईमानदारी असांजी क़ौम असांजा इदारा असांजा जेके बि नंढा वॾा इदारा आहिनि जेसिताईं ईमानदार न थींदा यूनिफॉर्मल चेंज न उन जे लाइ इहे इदारा बि वापसि वञनि था साईं तमामु बहितरीनु पहलू इहो खयो त इन्हनि इदारनि खे कोशिशि कजे वापसि आणिजे ऐं जेके हिते वधीक कमु करे सघनि था